नमस्कार ओडिशा शुभ सकाळ। आज दिन भितर राज्य तथा देश विदेशर अनेक गुड़े भल भल खबर आछि। आज संपूर्ण खबर गुड़ी को जानिबा पूर्वरु आपण मानकु कहि रखुछि, आपण जदि प्रत्येक दिन लेटेस्ट ओडिया खबर देखिबाकू चाहंती ताले डिस्टेंस कॉर्नर को सब्सक्राइब कर देबे, पाखर थिबा बेल आइकन को मध्य ऑन कर देबे, जा फळे प्रत्येक दिनर खबर गुड़ी को सर्वप्रथम आपण देखि पारि। प्रथम खबर, एफएक्यू मानरे केते कोहळ करि हेबो से नै निष्पत्ति नेबे जिलापाल। जिला स्तर में चाषी एवं जिलापाल बसी निष्पत्ति करेंगे। एने जोगाण मंत्री कृष्ण चंद्र पात्र सूचना देइछन्ति। एफएक्यू मान उपरे संपूर्ण क्राइमब्रांच करि हेबनी, काहेकि ना एक्सपीआई चाउल नेबेनी, पड़ी रहिबो एवं नष्ट हेबो। जिलापाल मान निष्पत्ति नेबे केते कोहळ करि हेबो। राजस्व मंत्री कहिछन्ति, जेउ मानकर क्षति हेबो से माने क्षति पूर्ण पाइबे। जिलापाल मानकु निर्देश दियाइछि जे रिपोर्ट देबे। एयासो कुहा जाइछि, जेते कोहळ करि हेबो करंतु, चाषी को फेरांतु नाही। जेते नहीं हेबो नियंतु, पूरा नष्ट होइतिले नहीं हेबोनी। जिला स्तर में चाषी मिलर प्रशासन बसी निष्पत्ति नेबे बोली मंत्री कहिसंती। परवर्ती खबर, चीन तैयारी करिबो विश्वर सबुठारु बड़ हाइड्रो पावर डैम। भारत और बांग्लादेशर चिंता बढ़िला। तिब्बतरे निजर उपस्थिति आहुरी मजबूत करबा दिगरे चीन एबे सेठारे तैयारी करिबाकू जाउछि दुनियार सबुठारु बड़ हाइड्रो पावर डैम। यह वार्षिक 300 बिलियन किलोवाट प्रति घंटा बिजुली उत्पादन करिबार क्षमता रहिछि। तेबे ड्रैगन एही डैम एबे भारत बांग्लादेश पाई पालटिछि चिंतार कारण। चीन तैयारी करिबाकू जाउछि विश्वर सबुठारु बड़ हाइड्रो पावर डैम। यह चीन तिब्बतर पूर्वतन अंश को जोड़िबा नै महत्वाकांक्षी योजनार अंश रहिछि। डैम निर्माण ब्रह्मपुत्र नदीर तळुआ अंचल में कराजिबो। ब्रह्मपुत्र नदी को चीन यालुंग जंगबो नाम जना जाए। तेबे एही डैम द्वारा भारत और बांग्लादेश रे लक्षाधिक लोक प्रभावित हेबे। चीन एही डैम वार्षिक 300 बिलियन किलोवाट प्रति घंटा करिबो बिजुली उत्पादन। केवल सेतिकी नुहे, चीन रे थिबा वर्तमान दुनियार सबुठारु बड़ 3 गज डैम ठारु 3 गुणा बड़ रहिबो, जहाकि पूर्वरु 88.2 बिलियन किलोवाट क्षमता रहिथिला। एही प्रोजेक्ट चीन कार्बन पिकिंग और कार्बन यूटिलिटी लक्ष्य को पूरा करिबो। सेभली इंजीनियरिंग भली उद्योग प्रोत्साहित करिबा और तिब्बतरे रोजगार सृष्टि करिबार एक गुरुत्वपूर्ण भूमिका ग्रहण करिबो। डैम निर्माण रे हेउतिबा खर्च विषय जदि कथा हेबा तेबे 3 गज डैम तुलन में अधिका हेबार आशा रही, जार खर्च प्राय 34.83 बिलियन डॉलर थिला। परवर्ती खबर, बिजु जनता दल 28तम प्रतिष्ठा दिवस पालन करुछि। एही अवसर में शंख भवन समेत राज्यर विभिन्न स्थान में कार्यक्रम आयोजन करा जायछि। शंख भवन में आयोजित कार्यक्रम में जोगदे बीजेडी सभापति नवीन पट्टनायक उद्बोधन देइछन्ति। दल प्रति लोकंक भल पाइबा और बीजेडी सरकार समय सफलता उपरे आलोकपात करी आगामी 100 वर्ष जाए ओडिशावासी सेवा करिचालियो बोली दृढ़ोक्ति प्रकाश करथिले। दल प्रतिष्ठार सुवर्ण मुहूर्त संपर्क स्मृति चारण करथिले। नवीन पट्टनायक कहिथिले जे ओडिशार स्वार्थ सबुठारु आगरे एक दृढ़ आंचलिक दल भाव ओडिशा स्वार्थर सुरक्षा तथा केन्द्र अविचार विरुद्ध रे बीजेडीर लड़ाई जारी रहिबो। 1997 डिसेम्बर 26 आजिर दिन में बिजु जनता दल जन्म नेइथिला। बिजु बाबू आदर्श और प्रेरणा को साथी धरी बिजु प्रेमी माने एकाठी होई बिजु जनता दल गठन करथिले। सेतेबेले बहु लोक कहिथिले जे एक दल बंचिबो नाही। किछि लोक कहुथिले ए दल आगकू बढ़ी पारिबो नाही, ए दल केबे सफल हेबो नाही। आउ मते मध्ये कहुथिले मु राजनीति जाने नाही, किंतु आपण मानक परिश्रम ओडिशावासी आशीर्वाद जो बिजु जनता दल 5 थर निर्वाचन जीति ओडिशावासी सेवा जोगाइबार सुजोग पाइछि। मु मध्य व्यक्तिगत भाव में आपण मानक सेवा करिबार सौभाग्य पाइछि। दुनिया रे बीजेडी सरकार ओडिशा को एक सशक्त और समृद्ध राज्यर परिचय दे सारिछि। अन्य राज्यर खाद्यशस्य उपरे निर्भर करथिबा ओडिशा आज बाहर राज्य को खाद्य पठाउछि। परवर्ती खबर, छात्र संसद निर्वाचन को नहीं मुख्यमंत्री को बड़ घोषणा। कहिले कॉलेज रे पुणी हेबो छात्र संसद निर्वाचन। आसंता शिक्षा वर्ष रे अनुष्ठित हेबो कॉलेज छात्र संसद निर्वाचन। एनी बड़ घोषणा कले मुख्यमंत्री मोहन चरण माझी। छात्र निर्वाचन नहीं प्रक्रिया आरंभ होइछि। छात्र संसद निर्वाचन केबे बंद हेबो नाही। किछि हीन चक्रांत करी 2028 रु छात्र निर्वाचन बंद करथिले। ताहार कारण वर्तमान सुधा जना पड़ी नाही। हेले पूर्व भली कॉलेज एवं विश्वविद्यालय गुड़िकरे निर्वाचन अनुष्ठित हेबो। सेहीपरि एबीवीपी अधिवेशन रे मंजूर मुख्यमंत्री को आह्वान। राष्ट्र पुनर्निर्माण पई छात्र छात्री माने एकाठी होंतु। विकसित ओडिशा गठन पई युवा शक्ति संगठित होंतु। परवर्ती खबर, श्रीमंदिर प्रशासन पक्षरु प्रकाशित 2025 कैलेंडर लोकार्पण कले मुख्यमंत्री। श्रीमंदिर प्रशासन पक्षरु 2025 इंग्राजी नुआ वर्ष अवसर में महाप्रभुक फोटो चित्र थाई सदृश कैलेंडर प्रकाश पाइछि। कैलेंडर गुड़िकर प्रथम कॉपी को श्रीमंदिर रे
महाप्रभु को लगी होई देवार्पण पर आज उभय कैलेंडर को विधिवत भाव उन्मोचित कर मुख्यमंत्री मोहन चरण माझी। डेस्क कैलेंडर में राज्यर विभिन्न शिल्पी चित्र एवं बालुका कला स्थापित होईछि। सेहीपरि सप्तम पृष्ठा विशिष्ट वाल कैलेंडर रे रथारूढ़ महाप्रभु भव्य चित्रमान स्थापित होईछि। इंग्राजी नुआ वर्ष में पुरी और भुवनेश्वर स्थित श्रीमंदिर सूचना केन्द्र गुड़िकर एही कैलेंडर श्रद्धालु मानक विक्रय सकाशे उपलब्ध हेबो। एही अवसर आईन मंत्री पृथ्वीराज हरिचंदन, मुख्य शासन सचिव मनोज आहूजा, उन्नयन कमिशनर अनुर गर्ग, मुख्यमंत्री अतिरिक्त मुख्य शासन सचिव निकुंज बिहारी धल, आईन विभाग प्रमुख शासन सचिव मानस रंजन बारिक, श्रीमंदिर मुख्य प्रशासक डॉक्टर अरविंद पाढ़ी एवं पुरी जिलापाल और आरक्षी अधीक्षक प्रमुख उपस्थित थिले। परवर्ती खबर, अदिनिया वर्षारे उजुड़ी गला चाष, चिंतारे पड़ी जीवन हारिले चाषी। छत्रपुर ब्लॉक बरंग गाँव में आत्महत्या कले चाषी। मृतंग बरंग गाँवर भाग चाषी बनमाली पेंटेई बोली जना पड़ी। गंजाम जिला छत्रपुर अंचल बरंग गाँव में एभली अभावनीय घटना घटी। सूचना मुताबक बरंग गाँवर बनमाली पेंटेई नामक जड़े भाग चाषी धार करज करी चाष करुथिले। फसल मध्य ए वर्ष भल होइथिला, हेले अदिनिया लगाण वर्षा कारण नष्ट होईगला वर्षकर परिश्रम। धान काटी जमीरे गदा करी रखिथिया बेले वर्षारे धान ओदा होई गजा होई सारलाणी। एभली स्थिति किपरि करज सुझिबे एवं परिवार पोषिबे से विषय चिंता करी शेषरे आत्महत्या करिले बनमाली। एने अभियोग हेबा परे राजस्व विभागर अधिकारी पहुंची तदंत करुछन्। परवर्ती खबर, 24 वर्षरे जन्ममाटीरे पीवा पानीर व्यवस्था करनथिबा पूर्वतन मुख्यमंत्री ब्रह्म तैयारी करुछन्ति कहिले धर्मेंद्र प्रधान। डिसेम्बर 26 जेउ पूर्वतन मुख्यमंत्री 24 वर्ष धरी शासन रहिबा परे मध्य निज जन्ममाटीरे पीवा पानीर व्यवस्था करि पारि नाहंती। से बीजेपी और नरेंद्र मोदी कथा को मिछ कही एक भ्रम तैयारी करबा दुर्भाग्यर विषय बोली कहिसंती केंद्र शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान। दिनिकिया गंजाम गस्तरे थिबा श्री प्रधान ए प्रसंग रे कहिसंती जे गंजाम जिले में पूर्व सरकार 7-8टी मेगा पाइप वाटर आरंभ करथिले। गोटिए छाड़देले अन्य 6टी प्रकल्पर काम अधा पांतरा अछि। बौद्ध फुलबाणी जिलू गंजाम ग्रामांचल को पानी आसी नाही काहेकि? पानी पाइप सबु खोलारे पड़िछि। पानी आसीबार ठिकणा नाही। नळ अछि किंतु जल नाही। एहाकु कोन कहिबा? बीजेपी सरकार सुभद्रा योजना एवं धानर एमएसपी क्विंटाल पिछा 3100 टंका वृद्धि उपरे से अवगत नाहंती कि गंजाम जिले में बीजेपी सरकार सुभद्रा योजना रे प्राय 500 रु अधिक कोटी टंका मां भौणी मानक खातारे पहुंची सारिछि। आगुकु एही संख्या प्राय 1000 कोटी टंका रे पहुंचिबो। गंजाम रे प्राय 10 लाख लाभार्थी सुभद्रा योजना रे अछंती। सेहीपरि ए जिल्ला रे राज्य सरकार को पक्षरु 84 लाख क्विंटाल धान किणा जिबार लक्ष्य रखा जायछि। ओडिशार चाषी मानकर हित पई क्विंटाल पिछा केंद्र सरकार को धानर एमएसपी 2300 टंका उपरे अधिक 800 टंकार इनपुट सहायता राशि तथा समुदाय 3100 टंका प्रदान करुछ। परवर्ती खबर, ओडिशा पई 455 कोटी टंका अनुदान जारी कला केंद्र। केंद्र सरकार ओडिशा और राजस्थान ग्रामीण स्थानीय संस्था गुड़िक 2024-25 आर्थिक वर्ष रे 15 अर्थ आयोग अनुदान राशि प्रदान करिसेंती। ओडिशार ग्रामीण स्थानीय संस्था गुड़िक 2024-25 आर्थिक वर्षर द्वितीय किस्ती अर्थात 370.20 कोटी टंका एवं 2024-25 आर्थिक वर्ष पई अणबंधित अनुदान प्रथम किस्तीर बकेया राशि 84.5086 कोटी टंका प्रदान करा जायछि। एही पांठी राज्यर समस्त योग्य 6794टी ग्राम पंचायत, 314टी ब्लॉक पंचायत एवं 30टी जिला पंचायत पई रहिछि। राजस्थान पई 2024-25 आर्थिक वर्षर अणबंधित अनुदान द्वितीय किस्ती अर्थात 560.63 कोटी टंका एवं प्रथम किस्तीर अटकी रहितिबा राशि 2024-25 आर्थिक वर्ष पई 53.4123 कोटी टंका अणबंधित अनुदानर किस्ती प्रदान करा जायछि। एही पांठी राज्यर 10,105 योग्य ग्राम पंचायत, 315 योग्य ब्लॉक पंचायत और 20 जन योग्य जिला पंचायत पई रहिछि। परवर्ती खबर, राज्य रे हेबो नुआ बंदर, उत्कर्ष ओडिशा कनक्लेव होई पारे घोषणा। राज्य सरकार नुआ बंदर विकास करने को योजना रखिछन्ति। लॉजिस्टिक क्षेत्र में एक प्रमुख राज्य भाव परिगणित हेबा लगी बंदर विकास को विशेष गुरुत्व दि जाइछि। वर्तमान राज्य में 3टी बंदर पारादीप, धामरा और गोपालपुर रही। किछि दिन तले मुख्यमंत्री मोहन चरण माझी और तांको टीम सिंगापुर गस्त समय जुरंग पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स और टुआस बंदर परिदर्शन करी सही ढांचा को ओडिशा रे लागू करबा लगी आग्रह प्रकाश करथिले। सेथिपई सिंगापुर संस्था
ସୁବର୍ଣ୍ଣ ଜୁରଙ୍ଗ ସହ ଚୁକ୍ତି ସ୍ୱାକ୍ଷର କରିବା ଉପରେ ସରକାର ବିଚାର କରୁଛନ୍ତି। ନୂଆ ବନ୍ଦର ସମ୍ପର୍କରେ ଆସନ୍ତା ବର୍ଷ ଜାନୁଆରୀ 28 ଓ 29ରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହେବାକୁ ଥିବା ଉତ୍କର୍ଷ ଓଡ଼ିଶା ମେକ୍ ଇନ୍ ଓଡ଼ିଶା କନକ୍ଲେଭ୍ 2025ରେ ଘୋଷଣା ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କନକ୍ଲେଭ୍ ଯୋଗଦେବା ଲାଗି ସିଙ୍ଗାପୁର ରାଷ୍ଟ୍ରପତି ଥର୍ମାନ ସନ୍ମୁଗ ରତ୍ନମଙ୍କୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରାଯାଇଛି। ତାଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରେ ବନ୍ଦର ବିକାଶ ସମ୍ପର୍କରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଘୋଷଣା ଓ ବୁଝାମଣା ଘୋଷଣା ହୋଇପାରେ। ବନ୍ଦର ବିକାଶ ଲାଗି ସିଙ୍ଗାପୁର ବୈଷୟିକ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରିବା ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଓଡ଼ିଶା ରାଜ୍ୟପାଳ ପଦରୁ ବିଦାୟ ହୋଇଥିବା ରଘୁବର ଦାସ 13 ମାସର କାର୍ଯ୍ୟକାଳ ବିବାଦରେ ଭରପୁର ଥିଲା। ଦାୟିତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରିବା ଦିନଠାରୁ ସେ ବିବାଦୀୟ ହୋଇପଡ଼ିଥିଲେ। ରାଜ୍ୟପାଳ ଭଳି ସାମ୍ବିଧାନିକ ପଦବୀରେ ରହି ସେ ନିଜ ପଦ ମର୍ଯ୍ୟାଦାର କ୍ଷତି କରିଛନ୍ତି। ଏହା ପୂର୍ବରୁ ଓଡ଼ିଶାର କୌଣସି ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ କେବେ ଦେଖାଯାଇ ନାହିଁ। ଗତ ବର୍ଷ ଅକ୍ଟୋବରରେ ସେ ଦାୟିତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରିବା ଦିନଠାରୁ ତତ୍କାଳୀନ ନବୀନ ସରକାରଙ୍କୁ ଟାର୍ଗେଟ୍ କରିବା ଆରମ୍ଭ କରିଦେଇଥିଲେ। ରାଜ୍ୟପାଳ ଅପେକ୍ଷା ଦଳୀୟ କର୍ମୀ ଭାବେ ଆଚରଣ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥିଲେ। ରାଜ୍ୟର ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳ ଗସ୍ତ କରି ସରକାର ବିରୋଧରେ ପରିବେଶ ତିଆରି କରିବାକୁ ଉଦ୍ୟମ କରିଥିଲେ। ଶାସକ ବିଜେଡି ପକ୍ଷରୁ ଏହା ବିରୋଧ କରାଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ଲୋକଙ୍କ ସମସ୍ୟା ବୁଝିବା ଆଳରେ ଦଳୀୟ ଏଜେଣ୍ଟ ଭାବେ କାମ କରିବାକୁ ପଛାଇ ନଥିଲେ। ଏହାକୁ ସେତେବେଳେ ବିଜେପି ପକ୍ଷରୁ ଖଣ୍ଡନ କରାଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟପାଳ ପଦରୁ ବିଦା ହେବା ପରେ ସତକଥା ଉଗାଳିଛନ୍ତି ରଘୁବର ଦାସ। ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଁ ଆଜି ପୁରୀ ଯାଇଥିବା ବେଳେ ରଘୁବର ଯେଉଁ ବୟାନ ଦେଇଛନ୍ତି, ସେଥିରେ ପରୋକ୍ଷରେ ସ୍ୱୀକାର କରିଛନ୍ତି ଯେ ନବୀନ ସରକାର ବିରୋଧରେ ମାହୋଲ ସୃଷ୍ଟି କରିବା ତାଙ୍କର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା। ପୁରୀରେ ସାମ୍ବାଦିକମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା ବେଳେ ସେ ନବୀନ ସରକାର ବିରୋଧରେ ବିଷେଦଗାର କରିଛନ୍ତି। କହିଛନ୍ତି ଯେ ନବୀନ ସରକାର ରାଜ୍ୟବାସୀଙ୍କ ସ୍ୱାର୍ଥକୁ ଅଣଦେଖା କରୁଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ସମସ୍ୟା ପ୍ରତି ଉଦାସୀନ ଥିଲେ। ଏହାକୁ ନେଇ ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆକ୍ରୋଶ ଥିଲା ଏବଂ ନିର୍ବାଚନରେ ଏହା ପ୍ରତିଫଳିତ ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣା 38 ମୃତ। ଆଜରବୈଜାନ ରାଜଧାନୀ କାବୁରୁ 67 ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ନେଇ ରୁଷିଆର ଚେଚନିଆ ସ୍ଥିତ ଗ୍ରୋଞ୍ଜି ଅଭିମୁଖେ ଯାତ୍ରା କରୁଥିବା ଏକ ବିମାନ ବୁଧବାର କାସ୍ପିଆନ ସାଗର ଉପକୂଳ କାଜାକସ୍ତାନରେ ଦୁର୍ଘଟଣାଗ୍ରସ୍ତ ହୋଇଛି। ଦୁର୍ଘଟଣାରେ 38 ଯାତ୍ରୀଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିବା ବେଳେ 29 ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। କେତେଜଣ ଆହତଙ୍କ ଅବସ୍ଥା ସଙ୍କଟାପନ୍ନ ଥିବାରୁ ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିବା ଆଶଙ୍କା କରାଯାଉଛି। ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣାର କାରଣ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇନଥିବା ବେଳେ ଏହାକୁ ନେଇ ନାନା କଳ୍ପନା ଜଳ୍ପନା ପ୍ରକାଶ ପାଇବାରେ ଲାଗିଛି। ଉଡ଼ାଣ ବେଳେ ବିମାନକୁ ପକ୍ଷୀ ଧକ୍କା ଦେବାରୁ ଏଭଳି ଘଟିଥିବା ପ୍ରାରମ୍ଭିକ ରିପୋର୍ଟରୁ ଜଣାପଡ଼ିଛି। ଅନ୍ୟପକ୍ଷେ ଉକ୍ତ ଏୟାରକ୍ରାଫ୍ଟର ଗ୍ଲୋବାଲ ପୋଜିସନ ସିଷ୍ଟମ ଭଲ ଭାବେ କାର୍ଯ୍ୟ କରିନଥିବା ଭଳି ନାଭିଗେସନ ସମସ୍ୟା ରହିଥିବାରୁ ଏହା ଦୁର୍ଘଟଣାଗ୍ରସ୍ତ ହୋଇଥିବା ମଧ୍ୟ କୁହାଯାଉଅଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ନବୀନଙ୍କୁ ଭାରତ ରତ୍ନ ଦିଅ କହିଲେ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଗିରିରାଜ। ଓଡ଼ିଶାର ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ଓ ବିହାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନୀତିଶ କୁମାରଙ୍କୁ ଭାରତ ରତ୍ନ ଦେବା ପାଇଁ ବୁଧବାର ବିହାରର ଏମ୍ପି ତଥା କେନ୍ଦ୍ର ବୟନଶିଳ୍ପ ମନ୍ତ୍ରୀ ଗିରିରାଜ ସିଂ ଦାବି କରିଛନ୍ତି। ଏହି ମନ୍ତବ୍ୟ ପରେ ଓଡ଼ିଶାର ବିଜେଡିକୁ ତଳିତଳାନ୍ତ କରି ଭାଜପାକୁ ଶକ୍ତିଶାଳୀ କରିବା ପାଇଁ ହେଉଥିବା ଉଦ୍ୟମ ସମ୍ପର୍କରେ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ପୁଣି ଥରେ ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି। ବିଜେଡି ରାଜ୍ୟ ଶାସନରୁ ଗାଦିଚ୍ୟୁତ ହେବା ପଛରେ ଯୋଜନାବଦ୍ଧ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ହୋଇଥିବା ନେଇ ଅନେକ ଚର୍ଚ୍ଚା କରିଆସୁଥିବା ବେଳେ ଗିରିରାଜଙ୍କ ମନ୍ତବ୍ୟ ଏହାକୁ ଅଧିକ ସରଗରମ କରିଛି। ଭାଜପାରେ ବିଜେଡିକୁ ଲୀନ କରିଦେବା ପାଇଁ ଉଭୟ ଦଳର କେତେଜଣ ନେତା ଭିତିରିଆ ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ଅନେକ ବିଗତ ଦିନର କେତେକ ଘଟଣା ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ବେଶ୍ ଭାଇରାଲ ହେବାରେ ଲାଗିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଖାଇରେ ଖସିଲା ବସ୍, 4 ମୃତ 24 ଆହତ। ଉତ୍ତରାଖଣ୍ଡ ଆଲମୋରାରୁ ହଳଦ୍ୱାନୀ ଅଭିମୁଖେ ଯାଉଥିବା ଏକ ଯାତ୍ରୀବାହୀ ବସ୍ ବୁଧବାର ଭାରସାମ୍ୟ ହରାଇ ଭୀମତଲ ସହରର 1500 ଫୁଟ ଗଭୀର ଏକ ଖାଇରେ ଖସି ପଡ଼ିବାରୁ 4 ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ବେଳେ 24 ଜଣ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ମୃତକଙ୍କ ମଧ୍ୟରେ 2 ମହିଳା, ଜଣେ ପୁରୁଷ ଏବଂ ଜଣେ ଶିଶୁ ରହିଛନ୍ତି। ବସ୍ ମଧ୍ୟରୁ 21 ଜଣଙ୍କୁ ସୁରକ୍ଷିତ ଉଦ୍ଧାର କରାଯାଇଛି। ଦୁର୍ଘଟଣା ଘଟିବା ମାତ୍ରେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପୋଲିସ, ଅଗ୍ନିଶମ ବାହିନୀ, ରାଜ୍ୟ ବିପର୍ଯ୍ୟୟ ମୁକାବିଲା ବଳ ଟିମ୍ ସ୍ଥାନୀୟ ଲୋକଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ କରାଇଥିଲା। ସେହିପରି ଘଟଣାସ୍ଥଳରେ 15ଟି ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ନିୟୋଜିତ କରାଇଥିଲା। ଆହତମାନଙ୍କୁ ସ୍ଥାନୀୟ ହସ୍ପିଟାଲରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଛି। ଉତ୍ତରାଖଣ୍ଡ ସରକାର ମୃତକଙ୍କ ପରିବାର ପାଇଁ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର କ୍ଷତିପୂରଣ ରାଶି ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆସନ୍ତା ମାର୍ଚ୍ଚ 8 ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ମହିଳା ଦିବସ ଅବସରରେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାର ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଦ୍ୱିତୀୟ କିସ୍ତି ବାବଦ 5,000 ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ବୁଧବାର ଏହା ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ରାଜ୍ୟର ପ୍ରାୟ 1 କୋଟି ମହିଳା ଏହି ଅର୍ଥରାଶି ପାଇବେ। ସୁଭଦ୍ରା କିସ୍ତି ରାଶି ଡାଇରେକ୍ଟ ବେନିଫିଟ୍ ଟ୍ରାନ୍ସଫର ମାଧ୍ୟମରେ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଦିଆଯାଉଥିବା ବେଳେ ଏହା ମହିଳା ସଶକ୍ତିକରଣ ପାଇଁ ସହାୟତା ହୋଇଛି ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ଡିସେମ୍ବର 1 ସୁଦ୍ଧା 1,36,612 ମହିଳାଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା ପାଇବାକୁ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି। ଅଦ୍ୟାବଧି ପ୍ରଥମ କିସ୍ତିର ଅର୍ଥ ରାଶିକୁ 3ଟି ପର୍ଯ୍ୟାୟରେ ପ୍ରାୟ 80 ଲକ୍ଷ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଦିଆଯାଇଛି।
ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ବାକି ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଆସନ୍ତା ଜାନୁଆରୀରେ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା ଦିଆଯିବ ବୋଲି ପୂର୍ବରୁ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଜାନୁଆରୀରୁ ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣ, ଚିହ୍ନଟ ହେବେ ଅଣଚାଷୀ। ରାଜ୍ୟର ଯେଉଁ ଅଣଚାଷୀମାନେ ସରକାରଙ୍କ ବିଭିନ୍ନ ଯୋଜନାର ଲାଭ ଉଠାଉଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବାଦ୍ ଦିଆଯିବ। ରାଜ୍ୟ ସରକାର ଏବେ ଉପଯୁକ୍ତ ଚାଷୀଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରିବା ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ କରିବେ। ଜାନୁଆରୀରୁ ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣ ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଚାଷୀମାନଙ୍କୁ 14 ଟିକିଆ ନମ୍ବର ବିଶିଷ୍ଟ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆଇଡି ମିଳିବ। ଡିଜିଟାଲ କୃଷକ କାର୍ଡ ମଧ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଯୋଗାଇ ଦିଆଯିବ। ଏଥିପାଇଁ ଚାଷୀଙ୍କ ଡାଟାବେସ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ ସବୁ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ କୃଷି ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ଆକ୍ସନ ପ୍ଲାନ୍ ଏବଂ ଏସ୍ଓପି ପଠାଯାଇଛି। ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଜାନୁଆରୀ 1ରୁ ମାର୍ଚ୍ଚ 31 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପଞ୍ଜୀକରଣ ଚାଲିବ। ସବୁ ପଞ୍ଚାୟତରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଶିବିର ଖୋଲାଯିବ। ଏହି ଶିବିରରେ 2 ଜଣ ଲେଖାଏଁ ଗ୍ରାମ୍ୟ କୃଷି ସେବକ ଓ ଜଣେ ରାଜସ୍ୱ ନିରୀକ୍ଷକ ଉପସ୍ଥିତ ରହିବେ। ଚାଷୀଙ୍କୁ ଶିବିର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଣିବା ପାଇଁ ସ୍ଥାନୀୟ କୃଷକ ସାଥୀଙ୍କୁ ଦାୟିତ୍ୱ ନ୍ୟସ୍ତ କରାଯାଇଛି।